जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। कइसे हे संगवारी मन? आशा करत हौं सब बढ़िया बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। तुँहर घर परिवार के मन बने में बने होही। ए दे एक जनी भांची बहरत हे, वीडियो बनात हौं त उमन बहरे ला छोड़ दे हवें। बहरे ला छोड़, ए दे भारी ला जावत हवें, खड़े हो गए हैं, बहरे ला छोड़ दे हवें। त संगवारी हो, कल कतेक तिल्ली लड्डू खाया, मतलब तुँहर मन के मकर संक्रांति कइसना गइच। अउ ए दे मोर दाई, मतलब मोर अम्मा हा धान ला पछरत निमारत हवे, एला कुटवाए लेगब। 6 दिन म मतलब नाव बरेठ करब कहिके। हमन तो तिहार बर कुछु नइ बना हन, मकर संक्रांति तिहार बर। फेर मोर संगी घर ला आधा किलो तिल्ली अउ आधा किलो गुड़ दे हौं संगवारी हो, मतलब हमरो बर बना दे करके। अब पता नहीं बनाही कि नहीं कल शाम के। अब सुबह अभी ब्रश वगैरह करके जाहूँ त पता चलही बनाही कि नहीं तेला। अगर बनाही त देखाहूँ। अउ तुमन बनाथा कि नहीं कि दुकान वाले लेके खाता कि अउ दूसरे प्रसाद बनाथा। आज भी मतलब ओतेक जादा नइ जड़ावत हवे, फेर हवा करत हे संगवारी हो, काबर अभी माघी पूर्णिमा बाँचे हे, त माघी पूर्णिमा तक अइसने हवा चलथे हमर डहर। अगर माघी पूर्णिमा तक अइसने हवा चलही, त जाड़ ह अउ बढ़ सकत हे। संगवारी हो, तुमन ला सुनाई देवत होही हल्का फुल्का। हमर गांव म मकर संक्रांति तिहार के उपलक्ष्य म रामायण होवत हे। तुँहर गांव म का का कार्यक्रम होइस हे तिहार के उपलक्ष्य म? अउ एक बात कहना हे संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला लाइक भी नइ करा, मतलब मोर वीडियो ह आप मन तक पहुँच पात हे कि नहीं, कमेंट करे करा। अगर अच्छा लगही तो भी, खराब लगही तो भी से, ओखर से मोला प्रेरणा मिलही कि मतलब कइसने टाइप वीडियो बनाऊँ करके, हंसाए वाले कि शायरी वाले, मतलब जो भी हो। अउ अगर मोर वीडियो ह आप मन तक नइ पहुँच पात होही, त ए चैनल के अबाउट म जइहा, अउ ओ जगह नोटिफिकेशन घंटी ला टच करिहा, त ओमा तीन ठी ऑप्शन आही, ऑल अउ पर्सनलाइज्ड अउ नन। त ऑल कर लिहा, त जतका भी वीडियो रही तेखर नोटिफिकेशन तुँहर यूट्यूब म दिखही। त सब वीडियो ह आप मन तक पहुँचही अउ आप मन देख सकत ह। त संगवारी हो, आप मन से विनती हे, वीडियो ला देखे करा अउ लाइक, कमेंट, शेयर तो तुँहर ऊपर डिपेंड करत हे। अगर कइसना वीडियो हे तुँहर हिसाब से, वही हिसाब से बताइए, कमेंट करिहा कि वीडियो अच्छा हे कि खराब हे। अगर खराब हे कही कि दे टॉपिक में बना कहिहा, तो वही टॉपिक में बना के कोशिश करहूँ, जैसे हंसी मजाक वाले, नाटक। ए दे दाई हर मड़िया ला निमारत हवे भांची बर। ए हर सरसों दाना टाइप दिखथे, मतलब छोटे छोटे। तुँहर डहर होथे कि नहीं मड़िया? अउ एदे ममा दाई ह अभी धान ला पछरत हवे, कुटवाए ले जाबो त। ए दे संगवारी हो, कल बेलगहना ला हन दवाई लगभग 600 के। ए हरे बादाम, ए ह किशमिश, ए मखाना, ए हर अजवाइन, ये ह सोंठ, ये अरसी तेल, ये ह काजू, ये ह सोहारा, ये करैत ए, अउ ये पीपर ए। अउ ये दे अरसी, ये हर 80 रुपया के आय, 1 किलो के अरसी ए। एला अभी कौलही ये दे भौजी मन। ये दे एहर हरदी उसना हे, एमा धान के भूसा डाले रहिन हे, तहाँ फेर उसने हवे खड़ी हल्दी ला। एखर बाद एला सुखोही, ओखर बाद कूटही, तहाँ फेर अउ कुछ कहीं में पीसही। जेन देखाएंव तेन ह प्राकृतिक हरदी ए, वो ह मतलब थोड़ा सा भी लगइहा त साग म जल्दी भींज जाथे। अउ दुकनहा लेहा तेन ह त नी भींजे असन करे, ओमा मिंझरा रथे। संगवारी हो, एदे कल के भी ईंटा नी बन रहिस हे, माटी पड़े हवे, एला अभी माटी ल डोहारहूँ, फिर लोंदी काटहूँ, ओखर बाद बनाहूँ। अगर मौसी दीदी मन आही त ठीक हे, उखर मन साथ बनाहूँ, नी तो अकेला बनाए ल पड़ही, मोहिला सब काम करे ल पड़ही। संगवारी हो, एदे सांचा ए, पहिली एमा रेता ल अइसे कर लेथन, फिर ओखर बाद एदे दीदी ह लोंदी काटे हवे, एला अइसे मारथन, तहाँ अइसे, ओखर बाद अइसे थपथपाथन हाथ म, ओखर बाद अइसे थोपथन ईंटा। तुमन एक ही सांचा म बनाथा कि डबल सांचा म? मोर तो स्पीड नइ हे संगवारी हो, ज्यादा नइ बना होता। दीदी अउ मौसी चल देइन हे, मौसी बनाए लागत रहिस हे। एतका कच्चा दिखत हे तेन ह, आज के आय, कल ज्यादा नइ बना रहिन हे। ये ह कल के बाँचल माटी हे। अउ आज खने ला कहत हे दीदी ह, माटी फुलोबो, थोड़ा बहुत बनाबो कहिके। अब ये तो तीन ठी बाँचे हवे लोंदी, एला बना के बाद वो जहाँ माटी खनहूँ, ओखर पुरता खना हे, तेखर पुरता। संगवारी हो, कल हमर गांव ले 10 किलोमीटर दूरिहा नंगपुरा म मकर संक्रांति के उपलक्ष्य म मेला लगे रहिस हे। त एदे मेला के मिठाई, एहर एदे सोन पापड़ी, एमा बादाम हवे, अउ एहर नरियल के रसगुल्ला ए, अउ एहर ए तिल्ली अउ फल्ली के लड्डू बना रहिन हे। अउ एहर ए अभी के साग, आलू अउ राहेर दाना। संगवारी हो, एदे एहर रखिया बरी ए। बादर पा गे हवे, तेखर नाम लेके भुसड़िया गे, मतलब करिया गे हवे। अउ एहर रखिया खोइला ए, मतलब रखिया ला छोल लेइन हे, तहाँ काट के सुखोए हे। सुखाए के बाद एला रखिया खोइला कथे, पर्रा म झुकावत हे। अउ एहर हमर घर के बड़खा पताल ए, पाके ला शुरू होवत हे।